कमर टाइप से, कमर टाइप से विलन मिल गए। इतना लंबा चौड़ा है नहीं, हीरो बहुत छोटे लगा भैया, एकदम जोरदार है। बहुत बहुत बधाई सर आप मन ला। आप सभी को भी बधाई। जय जोहार संगवारी हो, हमन पहुंचे हन माई के लाल रुद्र मा, और माई के लाल रुद्र मा दूसरा रुद्र देखे बर मिल गया। अपन देख सकत हो, पहचान के मोहताज नहीं है, इहाँ उहाँ के जात ले। अरे तड़फड़ छत्तीसगढ़। चैनल के नाम है, चैनल के नाम है यूनिक रहिथे और अच्छा रहिथे, एक बार में याद आए ऐसे रहिथे तो बिल्कुल आप मन याद करहू, काबर कि भैया के चैनल अच्छा है और बढ़िया मस्त काम करत है, छत्तीसगढ़ी बोली भाखा में वीडियो बनात है और फिल्मी रिलेटेड बनात है। हाँ, फिल्मी से रिलेटेड। हाँ, बहुत अच्छा है, तो बिल्कुल सब्सक्राइब घलो कर रहा और पिक्चर देखे बर आए रहे, भारी दिल खुश हो गए, जोरदार टाइप से। दीपक कुमार जी जेन छालीवुड के बहुत पुराना अनुभवी है, तेन हा नवा हीरो के रूप में आए हैं, वैसे वो पुराना है, लेकिन अभी जेन हीरो ये पिक्चर ला देखू, रुद्र के रूप में देखू, बहुत जोरदार पिक्चर है। हेमा शुक्ला जी तो जानते छा, गुइया स्टार है भैया, गुइया फिल्म के वो डबल रोल करे रहिसे, और यहू में चुलबुली कैरेक्टर है। भुवनेश साहू जी आए भैया, वो जबरदस्त है, ये छत्तीसगढ़ में कई ठन फिल्म वो करे है, तो जोरदार है पिक्चर, आप मन ला बिल्कुल देखे बर जाना चाहिए। हमार छत्तीसगढ़ के जनता मन ला नवा नवा हीरोइन और हीरो मिलत हे, त रिस्पॉन्स तो अब काफी अच्छा मिलत हे छत्तीसगढ़ के पिक्चर मन ला। हाँ, हाँ। त अइसन हमार छत्तीसगढ़ ह कब तक अउ डेवलप कर डारही, तेला बताओ। डेवलप तो बिल्कुल अभिच्चे कर डरही और अभिच्चे कर चुके हैं किथों मैं। सिर्फ दिक्कत एक अतके है कि थिएटर टाकीज जेन है, जो हमन टाकीज में देखे ला आए रहे हैं, हमर जेन छत्तीसगढ़ के फिल्म के देखइया है, तेन मन कहाँ रहिथे? गांव देहात में रहिथे, और गांव देहात में टाकीज नहीं रहे, तो भैया हो, तो ओमन कहाँ टाकीज तक आ सकही? जेन आसपास के हे तेन, अउ शहर में जेन रहिथे तेन टाकीज नहीं जावय। तेकर सेती दिक्कत इही मेर हे, कतको गणित दिमाग लगा ले, दिक्कत इही मेर हे। अगर गांव गांव में थिएटर खुल जाए, टाकीज खुल जाए, तो गांव के मन बिल्कुल देखे बर जाही, और छत्तीसगढ़ ह घलो भारी फलही फूलही और एकदम जबरदस्त टाइप से जमवाही। हरियाली हो जाही। हाँ। तो अभी तो आगामी अउ मुलाकात होते रही। बिल्कुल। है ना? तो सवाल जवाब करते रहिबो। तब तक के लिए जय जोहार, तड़फड़ छत्तीसगढ़। और मैं का किथंव? पल पल जियो, हर पल जियो। से पिक्चर खत्म होइस हे, पिक्चर खत्म होए के बाद आप मन देखे हो कि माई के लाल रुद्र ला देखे बर कितना पब्लिक हावे। एक बार कैमरामैन ला बोलो कि पूरा घुमा के दिखाए कि कितना पब्लिक है और ताबड़तोड़ कहा जाए तो भीड़ है भाई। अभी वो तरफ तो संगवारी हो हमन जा नहीं सकत हन, भयंकर भीड़ है कहा जाए तो। चलो आप मन ला लेके चलता हूँ और पब्लिक मन से रिव्यू लेता हूँ और पूछता हूँ मन से कि कैसे लागिस हे पिक्चर। आवा मोर साथ। और यदि आप मन देख सकत हो संगवारी हो कि थोकन ए डाहन ला देखा दाई हो, त सब कोई आप मन देख डारे हो। तो संगवारी हो, मोर बीच मौजूद है हमार छत्तीसगढ़ के जनता जो देखे आए हैं माई के लाल रुद्र। एकदम अच्छा लगिस हे। एक नाती हल देख ला, देखो। नान बुड्ढी गुड्डू घलो आए संगवारी हो, एकरा पिक्चर देखे और ये हरे लगत हे मोला माई के लाल रुद्र। कैसे बाबू? तो शिवा नाम है, शिवा। शिवा नाम है। तो तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में शिवा आई। देखा तू ना, जो लड़की मन के साथ हो रहे बलात्कार जैसे घटना होथे ना, ओखर से सीख मिल, मतलब देखे शिक्षा मिलिस हे और पारिवारिक पिक्चर है। पारिवारिक भी है, फाइटिंग भी है, सस्पेंस है, मतलब कॉमेडी है, एक्शन है, सब चीज है। एला हमर छत्तीसगढ़ के जो जनता है, एक परिवार रहिथे, ओहर का बैठ के पिक्चर ला आराम से देख सकत हे। जो आज के जमाना में पिक्चर बनथे, त हमर छत्तीसगढ़ी पिक्चर में ऐसे हर एक पिक्चर ह तो आतेच रहिथे, त हर एक पिक्चर में कोई ना कोई सस्पेंस देखे बर मिलथे, लेकिन ओला आदमी मन अपन ऊपर नहीं उतारे। त ये पिक्चर में बहुत कुछ सीखे बर मिलिस हे आप मन ला। त संगवारी हो, डोकरी दाई ह गोकुल नगर के बताबो कहत हे। नगर पूरा सब आही। हाँ, आप मन कौन सा क्षेत्र के हो? हमन रामनगर। रामनगर के हो, तो सब कोई बोलू। तो संगवारी हो, तड़फड़ छत्तीसगढ़। जय जोहार। जय जोहार। माई का लाल रुद्र, सिरतोन में बवाल है। और सही में पिक्चर ला देखे के बाद पता चलथे कि सही में सिरतोन बवाल है। अरे यार, विलन मन ला देखबे ना, तीन चार झन विलन, अलग अलग विलन, एक झन विलन तो इतना जौहर वाला रहिस हे सर, हा मोर दिल खुश हो गए, एकदम जबरदस्त ओकर अभिनय रहिस हे। और आइटम सॉन्ग भी चलिस तो ओकर डायलॉग एक झन के जबरदस्त रहिस हे। तो बहुत अच्छा पिक्चर है, पारिवारिक घलो है, कॉमेडी घलो है। डॉक्टर मन यूट्यूब वाले डॉक्टर, मतलब अगर डॉक्टर है तो कैसे सीखे, वो तो पूरा पिक्चर ला धीरे धीरे बता डरहूँ, तहन मोला जौहर कर डरही दादा, पूरा कार पूछत गा। तो ये संगवारी हो, देखना है, मजेदार तो जाना है आप मन ला, काबर कि हेमा शुक्ला एकदम जौहर वाले हीरोइन है, काबर कि अभी सुपरस्टार बन चुके भैया, गुइयां आइस ओकर, ओकर बाद फिर हिट हो गए। यहू पिक्चर बिल्कुल हिट होही, ओमा चुलबुली कैरेक्टर है ओकर। दीपक सर जेन है बहुत अनुभवी है, बहुत पुराना छालीवुड के ओला अनुभव है, वो जानथे छालीवुड ला, तेकर सेती वो जबरदस्त पिक्चर लगाए है, प्रोड्यूसर के साथ साथ हीरो घलो है और बहुत अच्छा काम करे। ये रही सुपर शर्मा जी, फिल्म के बारे में बताइस हे, काफी अच्छा होने वाला है फिल्म। आप मन भी अपन नजदीकी सिनेमा घर में जाओ, फिल्म ला मया दुलार। बिल्कुल मया दुलार ला दव भक्कम, और भक्कम देख के कमेंट करके बताओ। और आखिरी में मैं का कहिथंव, पल पल जिया, हर पल जिया।